स्पीकर सर, कुमदादीचे प्रॉब्लेम पळयले जाल्यार कुमदादीची जितले भाटां आसात कुमदादीची, द प्रॉब्लम इज एनक्रोचमेंट जाता. आनी जेन्ना एनक्रोचमेंट जाता, म्हाका खबर आहा की जायती गजाली आहा की कुमदादीचेच मनीस एनक्रोचमेंट करता. दॅट इज वन पार्ट ऑफ इट, बट एनक्रोचमेंट जाता. सो म्हाका दिसता वी नीड एन एश्युरन्स दॅट वी नीड टू मेक एन अमेंडमेंट समवेअर इन द लॉ that the police comes when the attorney and the president puts up a complaint and calls them when an inspection is happening. So, Speaker sir, police should be given this power that the attorney and president of the respective Kumdad, whenever they want to stop an illegal construction, confiscate a goods, confiscate करपा जाय, demolition illegalities जे जाता. डायरेक्टली पुलिस येऊन कशें स्टॉप करतले? एक तर पहिली कंप्लेन कोमुदादीच्या कोणीतरी दिवची पडली. 90% कोणूच कोमुदादीची कंप्लेन आयज पर्यंत सरकाराकडे करूंक ना की एनक्रोचमेंट केल्या म्हणून. स्पीकर सर, टॉपिक डायवर्ट करनासतना टॉपिक वॉज अबाउट इलिगॅलिटीज आणि इलिगॅलिटीज आज पासून कुमदादी जाग्यार जितले इलिगॅलिटीज आहाय म्हाका दिसना 10% देखून न्हू 5% देखून अजून पसून कांयच डिमॉलिशना केन्ना गेल ना. कोणे कितें कुमदादी हेजे कारण बांदला अजून इलिगॅलिटीज 5% देखून गेल ना. तुझ्या कोमुदादीन कितले इलिगॅलिटीज जाल्या पळय न्ही, तू सगळ्यांक तू अटॉर्नी मरे तू दी, आमी एक्ट जाता बाबू, सगळे डेमॉलिश कर. No, you give it. You, Speaker sir. सगळे डेमॉलिश कर. Let the honourable member give any specific cases which he has come to his notice. We will take action. And there is a process. There is a process basically to take action. We cannot directly take action, and you will have to first file a complaint. None of we have not received any complaint as far as any complaints are concerned. मंत्री, एकच मिनिट. तू आजूच कंप्लेन दिया तुझ्या तू अटॉर्नी तुझ्या कोमुदादीन कितली इलिगॅलिटीज जाल्या तितकी आयच्या आयज कंप्लेन दी, प्रोसेस फॉलो कर, फाल्यांच्यान प्रोसेस चालू कर आणि उरलेले डेमॉलिश कर. चल, सोमते डेमॉलिश कर. दिस इज government needs to have power to attorney and the president. That is the point, Speaker sir. Government act. You give first complaint.